ਮਿੰਟ ਮੈਂ ਅੱਛਾ ਵੀਵਰ ਅਸੀਂ ਹੁਣ ਇਸ ਟਾਈਮ ਦਰਿਆ ਚਨਾਬ ਤੇ ਖੜੇ ਹਾਂ ਤੇ ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ है इस बारी इस दफ़ा इंडिया की तरफों पानी आ रहा है तो अशरफ साहब आ गए तो अभी इंडिया से काफ़ी इंडिया चो ना काफ़ी पानी ज़्यादा आ रहा है फ्लड की सिचुएशन सैलाब आ रहा है दरिया सतलुज दरिया चनाब अस इस टाइम दरिया चनाब के उत्ते खड़े हैं काफ़ी ज़्यादा पानी ਤੁਹਾਨੂੰ मेरा कैमरामैन विखांदा है काफ़ी ज़्यादा पानी सामने बोट भी खड़ी है ਤੇ ਇੱਥੇ ਹੁਣ ਪਾਣੀ ਦੀ ਸਿਚੁਏਸ਼ਨ ਅਸੀਂ ਵੇਖ ਰਹੇ ਹਾਂ। ਆ ਸਾਹਮਣੇ ਜੋ ਪਿੱਛੇ ਜਿਹੜੇ ਲੋਕ ਬੈਠੇ ਸਨ ਦਰਿਆ ਦੇ ਕਿਨਾਰੇ ਤੇ ਲੇਕਿਨ ਇਥੋਂ ਸ਼ਿਫਟ ਹੋ ਗਏ ਨੇ ਨਕਲ ਮਕਾਨੀ ਕਰ ਗਏ ਨੇ